दोस्तों, मैं आज बताना चाहूँगा कि हमारे धर्म के लिए आज मैं और समाज के शुभचिंतक और धर्म के राह दिखाने के लिए आज समाज सेवी मंगू राव बहुत सुंदर धर्म की राह पर चलने के लिए मुझे साथ दे रहे हैं। सबसे पहले तो मैं कहूँगा उनको बहुत बहुत धन्यवाद। और आज गुमला क्षेत्र से ये धर्म बहन आज मुझे अपने घर में झंडा गाड़ी के लिए बुलाई, तो तुम बताओ मैया का का सोच ले, का का विचार कर ले और आज हमने के झंडा गाड़ी ले आमंत्रित कर ले और झंडा गाड़ी भी हो चुकल है। मैं बाहर रहूँ, मोबाइल में बहुते वीडियो देखत रहूँ, तो लगत रहे कि मैं भी सरना झंडा गड़वाबो घर में कह के सोचत रहूँ। सोचते सोचते बहुते दिन से रहा कि कहिया गड़वाबो, मन में शांति नहीं मिलत रहे, गड़वाबो गड़वाबो कह के। फिर ऐसे पैसा कौड़ी कर प्रॉब्लम सोचत रहूँ, पता नहीं पूछबो हल कितना लेबै कितना नहीं, कैसे कह के मैं मन के कहबो कि मोर जन पैसा ना खे कह के मैं बुलाए नहीं परत रहूँ। फिर शादी शुदा हो गया, ओकर बाद में मैं कहलूँ कि भाटू भर के कि पैसा मुझे थोड़े कुछ बहुत चाहिए, हमें हाँ दीदी कह के कहलक। हमें फ़ोन कर लो, मोबाइल से नंबर निकला लो देखते देखते, ओकर बाद में फ़ोन कर लो, फिर आज दादा मन के बुला लो। बहुत खुशी कर बात है। तो सचमुच बहुत ही हमने को खुशी लगा था और बहुत ही बढ़िया लगा था। और धर्म बहन का जो सोच भोपल ये गांव में नहीं के बराबर है, तो कोई झंडा घर में नहीं हो और ये मैया झंडा गड़वा लो तो हमने के बहुत ही अच्छा लगा था। और ये मैया के तुहने धन्यवाद देबा। और ये आसपास ज़रूरत पड़ता तो तुहने फ़ोन कर सकला, तो मोबाइल नंबर दे सकल, मैं नंबर याद हो? 80 84 45 91 51। तो ये मोबाइल नंबर है को जब ज़रूरत पड़ता है आसपास के आदमी संपर्क करबा। और ये मैया के जो अंगना में है उसे ये अंगना में भी आके पूजा कर सकला। और सरना माँ कर और सरना कर ही एक शक्ति मिलतो काली की गांव में खान इस तरह कर किसी तरह से सरना झंडा गाड़ी वगैरह नहीं होगा। जय सरना। जय।